देखिए, कहूँ सूखी हरदी को लगा दओ तुमने टीका, कछु पैसा टका कछु दिखाओ ना नहीं है। सब वही 5 लाख में है जी सब। ओ बब्बा कुटोरा भाई, बब्बा से कह रहे मान के, काऊ ना आए, दिल के, काऊ ना आए, बड़े बड़ी मूछन के आए। सही है? सही है? हैं? हाओ। मन भर गओ? हाँ, मोड़ी तो सही है। हाँ। तो ले मालक रिश्तेदार, मोड़ी में हमारो मन भर गओ है। अब तो कछु बा होन दो चाचा आंगा की लेना देना की। मालक देखो, एक ही मोड़ी है, तो देने तो अपन का इतनो है कि जित्तो अपने बस में है, जित्तो बने उत्तो देने। लेकिन आदेश हो तो मालक, जैसे जो आप कहते सो वो अपन सेवा में जैसे हाजिर हैं, जो कछु बने सो अपन दें। ऐसो है मालक साहब, जैसी अपनी अकेली मोड़ी है, वैसी है अपनो अकेलो लड़का। हाओ। और देखो, 6 एकड़ है जगह, तो जो मान लो कि ऐसो कर लो, कहो कि 6 डेढ़ 9 लाख। तो हमें तो अब दे दो, चाहे फोन पे कर दो, फोन पे लो करो, हमें लगुन मगुन कोई राखने के बाद में, हमें तो चाहे अब दे दो, चाहे फोन पे करो। का भैया? हाओ, हाओ। थैला पक्के चाहत है। ओ, थैला पक्के। मालक जो कह रहे हैं, हैं? कि जब 6 एकड़ जगह है, जब बेच रहा है, कहूँ 6 डेढ़ कहूँ 9 कह दी सुबह कही। का हो, 1.5 लाख की एकड़ कितने मिला जगह? हैं? हम तो लड़का के मंगाए हैं, इतने चाहने हमें। तो लड़का बेचत कहाँ है मालक आप? का हम लोग फैक्ट्री है लड़कन की, तुम तो ऐसी बातें कर रहे हो बाणी। नहीं तो अब जैसे आपने ऐसी मांग ही कर दी कि मतलब कि 9 लाख, मतलब ऐसी। तो हम ही हैं उत्ते लाख, जो देखो लड़का को मम्मा है, पूछो। हाओ। तो मालक कछु ऐसो हो जातो कितना, देखो बिटिया बाबा, हम तो ऐसे यह है कि हमें तो काहो जो देने यह है। हाओ। तो भाई पूछे ना मन भाई, एक बिटिया सो जित्तो बने उत्तो देने कहो। आगे कछु अपन अपने हिसाब से, तना हमारे हिसाब से देख लेते मालक तो तना उ हिसाब से हमें लगते कि वो आपने तो ऐसी बात कर दी कि देखो जी, उतनी दम नहीं बैठत है। दम नहीं बैठत तो चलो हमारे माथे कक्का बैठो, चलो हम भाई बूढ़े बुजुर्ग के हिसाब से उनको लिहाज कर 1000-2000 कम दे दो। काजू का धुतिया बेचे का मालक का, ऐसे आप तो ऐसे कह रही है। हाँ। ऐसे धुतिया बेचे को दुकान है, बोले 1000-10,000, ऐसे, ये का हुआ आपने तो? तनक देखो तो, मोड़ी हों घर में से बोए नहीं करने कम हूँ। अहो, हमारे कितने सुख, इधर पे ना मिले क्यों? हमारे घर कितने अच्छे। हम मानत है वो बात खां। हाँ। जबई तो देखियो चुनू, देखियो जी, जबई तो चुनू। देखो, हमारे एक घर बने हैं, ऐसो नहीं है। सब वही के लाने, हैं? सब कछु जो कछु है, तो वही को तो है। हमें कौन को कहूँ है बांटने हैं? मालक कछु अपने हिसाब से तनक मनक तो कहते। काहे मोती कक्का? हैं भैया? का करने? अब मैं वो सियां पूछा, तुमन तो निपट दे पहला। तो हमारी सुनो। हाँ, सुनाओ। कह दो कि 5 लाख से 4.75 ही लगने, नंतर हम उठाएं। कह दो तुम। हम कह देंगे। हाओ, कर रहे हैं, कह दो। भैया, 5 की के बेटा है? और 5 से 4.75 नहीं होने, नंतर फिर उठे। हाँ जी मालक। हाँ। देखो, ऐसो नहीं, उठने नहीं है। का करने हो? कह दे, हाँ, का कह दे? गाय देखो, इसे अच्छो मिलने नहीं है। हाओ। लेकिन 5 तो अपन का बहुत ऊपर पाए गए। अब का कहत, का जा कर लाओ? तो जा कही जू मालक। माँ जी हो। केवल 5। हाओ, 5 लाख, ओसे 5 रुपया नहीं। हाओ, केवल 5 लाख जू। हाओ, हाओ जी, केवल 5 लाख चाहने अपन हाँ तो। ऊके अलावा तो नहीं मालक फिर कछु। ऊके अलावा कुछ नहीं, का बड़े? ऊ खानदान के नोई हम, हमने तो जौन कह दी सो बा पथरा की मानियो। हाँ। जबान जो दे दई, हाओ। तो दे दई। तो ले 5 हो जाए जू मालक, का हो जू? हाँ, हो जाए। करो तुम। और पहला चाहने, ऐसा नहीं के बाद हमें तो पहला दो, 5 दो पहला। 5 मतलब ऐसे लगभग पक्के हाथ हो जाए तो मैं मरवाते हैं जू। हाँ, वो हमें वो भाई वो झंझट ही नहीं पालने। हमें तो तुम्हें अब हो तो फोन पे करो, लो जो स्कैनर पकड़ो। हैं जू? लो जो है स्कैनर दे में। अबे नहीं जू, हम पहुँचवा दें। अब तो चार्ज कहो, लेकिन लगन मगन की बात नहीं, का हो? लिया भैया, हरदी लिया। ले आओ। हरदी लिया जी, सब जन का टीक देबे। ओ से हमें कम अरे, तो पक्को कहा जी, आओ जी, बिल्कुल पक्को। वो कम जो नहीं जानियो। 8-10 किलो चांदी तो जो हमारा साहब ऐसी पे ही रहते। अरे, अब मालक अपन बड़े आदमी। 6 एकड़ है जगह, कम जो लगे। अरे, अपन बड़े आदमी, अब हम तो ऐसी जगह कई बात नहीं, मालक बिटिया बाप हमेशा के तऊ दे कमाई कहाउत। तुम्हारी गरीबी देख के हमने पाँच मंगा लें, तो हमें 15 चाहिए थे। अपन ने हम पे एहसान करो मालक, अपन ने एहसान करो। हाँ। बब्बा जू की बड़ी कृपा है, का कही? नहीं, बब्बा तो बढ़िया आदमी है अपनो। अरे बब्बा की नहीं, कृपा सबई जनन की चाने भैया। सहारा सबको चाने भैया, ऐसो कछु नहीं मानो। लिया भैया, बा थाली तो लिया जल्दी, का कहे? उलास का भाई, हमें फिर आगे तैयारी लगाउने। हाँ, मालक जी, तैयारी तो जैसे लगने ही का। ठीक है जी मालक। हाँ जी, और बाकी भूल चूक माफ करियो, तुम्हारी जय हो जा। 5 लाख। हाँ जी। 5 लाख। हाँ जी, हाँ जी। ध्यान करियो। है, खबर है। ठीक है। हाँ जी। 5 लाख। हाँ, वो फोन पे का भी जो बात होए। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो सो गा। नाती सो गओ? हाँ, सो गा, झुला रही थी। का कह गए रिश्तेदार? अब का कह गए, हरदी तो इसे तो मंगवाई थी, अब लग तो गई, टिक गए। हरदी तो लगा। हाँ, कह गए वो, उन्हें मोड़ी पसंद आई खूब। अच्छा, पसंद आ गई? हाँ, खूब, कत्ते मोड़ी में हम पूरा मन भए थे। हाँ। ब्याह पक्का हो गा, टिक गा, बढ़िया हरदी लग गई सबका। अच्छा। हाँ। वो मांग सांग तो नहीं? अब मांग तो उनने बहुत कही थी, 9 लाख मंगाउत ते। 9 लाख? टोटा आके 5 लाख पे तय हो गई। इतने पैसा कहाँ से दे? अब हो गई 5 लाख की, देखियो अब जैसे बने सो वैसे करने हैं। अकेली मोड़ जा, अच्छा घर है, उके बोए नहीं जाने यहाँ के, मतलब जो समझो घर से बोए नहीं करने। पानी की सुविधा घर है, हाँ। हैं? हाँ। हर चीज की सुविधा घर है, ये घर से बोए नहीं करने का भाऊ। अच्छा। हाँ, तो हमने कही कि अब इसे अच्छा घर मिलने नहीं है। हाँ। अब जैसे लगे सो लग जा, जो हो सो हो। उठा ले भी कम से का कहे। ज्यादा नहीं हो रहा है 5 लाख? तो अब का भी बस रिश्तेदारन से मंगाबी, सबसे मंगाबी, लेकिन करने हैं। हम तो हौ कह रही हो, 5 लाख की हौ कह रही, हम दे देबी मालक। अब ठीक है, सो अब अच्छो लड़का है, अच्छा। दहेज के लोभी इतने हो गए आदमी के, अपन का बताइए। हाँ। कहूँ जाओ, हाँ। सो 5 लाख, 10 लाख, 15 लाख ऐसे मंगाओ, जैसे उनको घर खरीद रहे हों अपन। काहे मांगत नहीं आओ अब। उनके घर की कीमत अपन दे दे। हाँ, और का। अब ऐसा तो मचो है, सो का कहे, कहूँ चले जा, कहूँ चले जा। हाँ, और का। हाँ? तो हम तो कह दी, हौ का मालक तुम्हारी जय हो जा। हाँ। करने हैं, मुँह तो जय मांगो सो दे देबी। अब मुँह पर जो पूजा सो करें और नहीं पूजा सो। अब सही है, सो करने तो हतो ही नहीं आसुन, आसुन अब इतनी जैसे आगे वो का पता कितनी जैसे दूने हाँ। मांगन लगे। हाँ, वही तो। सब ठीक है, अब का करें। कितने की भई उते बात? 5 लाख की भई, और कितने की भई? पहला लेने हैं। कैसा? मड़वा पक्के आत के दिन को नहीं बैठियो, पहले ही ले लीजियो। काहे? नंता भी पतो का करत हैं बिटिया बाई? के 5 लाख की बात भई, का 1000 का 10,000 लेके आ जाए, का कर लेओ? बारात ले आओ का लौटा के? नहीं, कत तो ठीक है। हाँ। हम कत के भी 5 लाख आ जाते, सो ई घर को जो लेंटर हो जातो। हाँ। अबे 11,000 के छेंक गए थे, देख, मुरम डह गई, डस्ट डह गई, और कछु जी छड़ें आ गई थी। हाँ, सो बेज्जे हम के पहला ले लीजो। पहला का फोन ही लगाऊं मैं? हाँ, लगाओ, लगाओ, फोन लगाओ। हम तो कह रहे हैं, भाई, हमारे हाथ के हाथ दे जाओ। हाँ, पहली बात हुज्जे। हैं? कब हम देने बे तो? हाँ, तो पहले लो। लगाओ फोन उनका। कुटोरा बाई, बनवी बाई समधी। हम तो ई नाम से सेव करे थे। हाँ, लगाओ तो। बनवी बाई समधी है। हाँ। हेलो। हाँ जी मालक है। बे पैसा तो पहुँचवा जाओ समधी साहब, जित्ते की अपनी बात भई थी। का है भाई, दे को नइयाँ काम, नंता हमारे पास है तो दसा फिर रह सो, हम फिर होते काय में अपनी बात पक्की। अब मालक आ जाते, जैसे अब लगन पक्का होती, सो उमें लेते आउते। तनक सब रिश्तेदारन का लवा ले आउते, सब हो जात होते उमें। ऐसे देखियो, अब ऐसे तुरंत के तुरंत कैसे बना देखियो। अरे यार समधी साहब, देने को का देने आए, जो बात होगी तुम्हें तो कबहूँ देने, चाहे अबे देने चाहे बाद में। भाई तुम पहला दे दो, तुम्हारे मूड़ पे को बोझ होते। तुम तो जल्दी हाओ कहो, देत हो सो बताओ, नंता फिर हमारी तरफ से फिर नाई कहाई। हाँ जी मालक, जो नहीं। ऐसो नहीं मालक, देखो गरीब आदमी इतना निभा के चलने आए। और देखो पैसन की बात जो है सो मालक कहे भी कहे ना कहे भी। हुकम होए, अपनो आदेश होए, सो हम उतना पहुँचा देबी, का कह देने तो है ही। महीनन को टेम नहीं है ते हमारे लो, तुम तो भ्याने आओ सो बोड़ जाओ, और ना हमें तुम्हारी बार लगन पक्के नहीं चाने, ना बे फल फूल ना उन्ना लत्ता, जो जो तुम्हें ले आओ ना हो सबके पैसा जोड़ जाड़ के वही में ले आओ, हम दुनिया को ड्रामा नहीं चाहत। अब मालक ले आवे खां तो ले आओ, देखियो फिर रिश्तेदारन को का हुइए, रिश्तेदारन खां नहीं लुआ ले आउने आए। अरे वो तो का करने रिश्तेदारन को, तुम तो अकेले आओ, दे जाओ। रिश्तेदार आउने तो हैं बारात में, ब्याह में आउने, तुम्हारे जुन्ने, हमारे जुन्ने, समाने तो रिश्तेदार नहीं होते, का करने रिश्तेदारन को? ठीक है जी मालक, सो अब जैसी आपने कही सो वो सो हो जे, केवल 5 ही लाख ना? हाँ, 5 लाख। भूल जात का तुम हैदा है? हैं? हैदा भूल जात का? हाँ, जो पूछ गए ऐसी का केवल 5 ही, फिर आगे नहीं, मतलब कछु वो है। आगे कुछ नहीं, हमारे तो केवल 5। ठीक है जी मालक, ठीक है। ठीक है, भियाने। हाँ, भियाने पहुँचा जाबी, अकेले ही आ जाबी जी। हाओ जी, हाओ। ठीक है जी। ठीक है। राम पहुँचे। राम राम जी। मालक राम। राम पहुँचे, राम पहुँचे, राम। बिराजो, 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 बिराजो। ले आए? आपने आदेश करो मालक, सो मैं तुरंत चलो आउँ है। अच्छी है भाई, भाई, दो। हाओ। अब उखत देवे खातिर ले आई है जी। हो, वही तो कहिए है भाई। बड़ी जिंदगी की कमाई रही है। अरे तो बिटिया कैसी सुख में जाई? जे कालू। ऐसे could could के ना देऊ। जलपान करो कछु। हाँ जी, अबे तो अब पी के आए हैं। हैं वे तो। जीवन तो कड़ो ये पैसा तोलत तोलत। हमने ऐसे ले ले हाथ में। हाँ। बिल्कुल उतना ही करें। अनुभव है मालक आपका। अनुभव तो है। आप बड़े आदमी, आपका सब ज्ञान है उस चीज को। पूरो, पूरो ज्ञान। जलपान करो कछु। हाँ जी। चलो तो कोई दिक्कत नहीं। अब बाकी सब आप अब समझ लइयो आप। हम देख लेब। हैं? कोई दिक्कत नहीं, तुम तो अपनी तैयारी लगाओ। जो आपने आदेश करो सो वो हमने करो। पाँच ही हैं? पाँच ही हैं। हम तो देख ले तोल के। पाँच ही हैं जू। बस तो बढ़िया है, का करने। ठीक है बब्बा जी। बढ़िया रहा भाई, बढ़िया। अब आज्ञा होती मालक आगे की तैयारी करने। हाँ, सब कछु। खूब चलबो हो। हाँ। हाँ, करो बढ़िया। आपने कही के रिश्तेदार नहीं लुआ ले हमने, सो हमने कही के ले रहन दो तो हटाओ। अब देखियो, जो नहीं तो हैं बारात में। आओ, सो हमने कही अब ठीक है। भैया। आओ। कोई बात नहीं। भोजन वोजन? हाँ, कछु। हाँ, जो फिर अब होने ही तो है, आगे चल के अब रिश्तेदारी, जिंदगी खां रिश्तेदारी बनाई, सो आगे चल के सब कछु होने जी। सब होने। हाँ, जो तो है, और का। चल रहा जी, हैं? हाँ, ठीक। मालक जी, ठीक है, ठीक है। राम राम। ले बढ़िया है, अपनी 5 की बात हती। हो गई। आओ। बैठो, बीड़ी घल जाए। आओ, आओ। देखो भैया, हमारी सही है अगवानी। का पकड़े? हैं? अकेलो नहीं आओ, कोनो बारात लेबे, का मचू है? अब भैया लगे हुए हैं, ब्याह को काम है, टाइम तो लगे, आ जात हैं, भी तो आ जात हैं। खबर दे बिटिया बाई को। अब तुम कहाँ समधन तुम? अरे, का है? हमारी समधन नहीं मतलब उनकी। अगासिया तो घल गा कब को। हैं? अगासिया तो घल गा कब को। तो आ जात माते कक्का, सब आ जात हैं। जा रहा हो रहा। हैं? हम तो अबे कपन लगे। कहाँ आती फिर बारात है? अब का करें, कौन हमें पतो हुआ तो कि ठंडा होने। हाँ, एक आधी पैर नहीं हुआ लगने, तुम्हारा तो काम हुआ। कहाँ गा मालक? राम पहुँचे, राम पहुँचे जू, राम पहुँचे। राम राम पहुँचे जी। बड़ी हो चलबा हो जू। हाँ, बड़ी देर लगा दई। अरे, जैसे अगवानी की आवाज मिली जू हमें। हैं, उनने नहीं पाए थे। हाँ, हाँ। हैं। सब रिश्तेदार लगे थे समाए में। हाँ, हाँ। सो हमने कही ले आ गई कहाई बारात, सो हम सीधे तुरंत ही भगत आ कहाई। चलो, चलो। हो भैया, सब बरातियन को चलबो। हाँ, सब जन को चलबो होए। होंगे साहब। ए बड़े साहब, लुआओ, भले ही है ना लुआओ आगे। तुम हो जाओ। अल्लाह का हलवा ले जू। हाँ, हाँ। चलो, सब जने आओ, आ जाओ सब जने, आओ भैया, सब बारात। चलो बेटा, हाँ, चलो। भैया, काहे के उजियारे रे। बहन को लमटनिया ओई पे जाला बारा रे। ताते यार दूल्हा काहे के उजियारे रे। ओई की माताई को लमटनिया ओई पे जाला धरा रे। ओई की माताई को लमटनिया ओई पे दिगा धरा रे। वो बिटिया को बाप कहाँ गओ भैया, टीका मीका को अबे होए का नहीं कर रहे टीका? करो लड़का को टीका उलाती। हाँ जू मालक, हाओ। चलो बेटा चौक पे। माँ देख लो, माँ तनक फोटो खिंच जाए। हाओ, हाओ, काहे नहीं, काहे नहीं जी मालक। खिंच गई? हाओ, हाओ, खिंच गई। हो जो चलबो हो भीतर, हला कहाँ पहुँचावांगे कि नेंग हुए। का हो समधी साहब, जो तो कछु समझ में नहीं आओ। कैसो जी मालक? अब देखिए, कहूँ सूखी हरदी को लगा दओ तुमने टीका, कछु पैसा टका, कछु दिखावनो नहीं है। कैसे नहीं दिखानो मालक? उतना हम दे आए इकट्ठे, सब वही 5 लाख में है जी सब। कैसा जी 5 लाख में? अब देखियो मालक, जब आपने कही थी कि 5 लाख दे दे, बाकी सब ठीक है। अरे तो दोए की कछु राख नहीं होता, हमारे चार रिश्तेदार आए, वे का कहें? अब जा तो मालक अपन हाँ जब ही सोच रहे तो हमने पहले नहीं कही थी कि फई के अलावा तो नहीं कछु, सो आपने कही थी मालक के कछु नहीं। अरे यार, तो दोए को जो तो होता ही है, जैसे टीका करो तुम तो 10-5 हजार का टीका ना करो लड़का को। अब मालक जो कछु है तो सब मैंने जब ही दे दा, वही 5 लाख में होगा जो सब। इतना ही कह सकते, देखो अपन तो सो कह दो। सब आंगे फिर सब कछु भाव जात। चलो बहू तू, चलो बेटा आंगे चलो, आंगे के नेंग देखने अपन, हाँ चलो, चलो। चलो, चलो, आ जाओ भैया। मान के कऊ ना आए, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए। ओ बब्बा कुटोरा भाई, बब्बा से कह रहे, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए, बड़े बड़ी मूछन के आए, बड़े बड़े कानन के आए, बड़े बड़ी आँखन के आए, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए। ओ लाल साल वाए समधिया कानो दे के सुन लीजो, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए, बड़े बड़े गोड़न के आए, बड़े बड़े गोड़न के आए, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए, बड़े बड़े बारन के आए, बड़े बड़ी जुल्फन के आए, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए। ए पूरी बारात बान से कह रहे, कानो दे के सुन लीजो, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए। चिट्टी पिट्टा डेढ़ फुट्टा, साबन कैसे भट्टा, घुरियन कैसे गट्टा, कानो दे के सुन लीजो रामधई, तुम ऐसे कह रहे, मान के कऊ ना आए, दिल के कऊ ना आए। देख माते कक्का, तो तारीफ होई। किते? कत के बड़ बड़ी मूछन के आए। अच्छा। गाना नहीं सुन रहे थे? अब मोए कोनो तो सुना पाए बड़े भज्जा। अबे काय को काना फुस्सी का, ऐसे तो जल्दी कान चढ़ा। अरे तो ऊसो तो फे ऐसो वा के चढ़ने आउत बतका। ए तन में हमें लगा तई लगा नून। अच्छा। भगवान से कत के बड़ बड़ी मूछन के आए। अरे वाह। उनने जा तो नहीं कही कि टूटे दांतन के आए? अच्छा। जा नहीं कही, नहीं तो बैलू खराब हो जाते। कछु नहीं है। हैं? कछु नहीं है। देखना तो देख आए का तो हिसाब की, मतलब समधन अमधन। अच्छा। फे था छोड़। अरे अभी फे यार। अरे अब चलो जाएंगे, जो बियाह हो जाओ। जाड़ो लगा मोय तो। ऐसे जाओ, अच्छे यार, मैं जाड़ो लगत। मैं में इतने सो चलो या, मैं भट गया ताप के। हाँ। जितना लो चाहिए कर रहे हैं, चलो या। हाँ। हाँ। का या, एक समझ में नहीं आई। अबे खाना वाना को सिलसिला को पता ही नहीं पड़ रहा, 12 बजे आए हैं। कैसी बात है, आज लम्बरदार की, खाना तो ठीक है, पानी तक की नहीं पूछी। राम राम, पहुंचा जू सब बातें अनखा। राम राम। हमें लगत है हो गई लोचन की जुगाड़। सब जन से एक विनती कर जू कि तो बगल में धाओ पानी को ड्रम और ऊपर धाओ एक बेथा को गिलास, तो जी खां जित्ते घूंट पानी पीने, सो पी लाओ जाए। पानी बगड़ाउने नइयां, काहे से मालक जल ही जीवन है। ले ससुर, हो गई पुरनकी जुगाड़। मोय का पतो, जो तो राम राम कह भी आओ, सो मैं जानत तो के भोजनन की कह भी आओ। भैया, मैंने सुनी कि लम्बरदार की बारात, अच्छा स्वागत हुई है नंबर एक। और इतने तो मोय कछु सही जान पड़ रहो। पानी तो पिया अपने हाथ से उठा उठा। अपने हाथ से? का? उ ड्राम में पानी लो नहीं आई पे सकत है। का कहो जाए? लम्बरदार। हाँ। हमने बहुत बरातें करी, तुम्हारी कैसी बरात नहीं करी। का हो गो? ने ककड़ी ने सलाद कछु तो दिखा नहीं रहा बेचाए। भूख कौन कौन लगी का? अब भूख का हमने कौन बरात की हाल फूल में खा जाती गए। चलो भैया, भोजन भैया, हाँ, तो करो भैया, वो लगाओ, मैं लगाओ टंका है। हाँ, तो अब 2 मिनट में सब भोजन। तो बोला कहिए भैया। मैं बुलाऊँ। हाँ। कहाँ गए भैया समधी साहब? कहाँ है समधी साहब? हाँ जी मालक, मैं ये हो जा। अरे अब जे तो हो नहीं होने हैं। जा हो, हो, हुकम हो जी मालक। अरे बरातिया घबराए, करोन की बात? नहीं मालक, कौन दवाई मवाई चाने का? दवाई मवाई कछु नहीं चाने। बा खावा खज्जा की क्या है होने बा हो जाती। कैसी खावा खज्जा मालक? अरे पूरे बरातिया बैठे देखो, सब जने हमारे रिश्तेदार भी, हमारे मानदान हैं। हाओ, हाओ, हैं? हाओ। सब जने आए हैं। बताओ सो आप हक्की को का करना है, हम तो सबको पाँव छूबे तैयार है। अरे तो मालक। पाँव नहीं। हैं? भोजन की क्या है लगी बात, मतलब क्या हो रहा वो? अब भोजन की देखो मालक, अपनी कोनो खुली नहीं थी बात ऐसी भोजन की। सब वही 5 लाख में है जी मालक। अरे जा कोनो बात भैया है कि 5 लाख में है? हैं? भोजन थोड़ी 5 लाख में, वो तो अपने दो में आदमी कहता ही होता है। अच्छा मालक, अपने दो में कही थी। की के लाने? अपने रिश्तेदार हैं, बे भाई हैं, सब जगह कही अपन ने। जे हम हो यहाँ सो हम कौन होई? सो मालक बारात यहाँ खुली नहीं थी ऐसी का खाना की करने आए। इसे कि हमने देखो आपसे कही नहीं थी कि और कछु 5 लाख के अलावा और कछु, तो आपने कही मालक और कछु नहीं। तो हम फिर जमा गए, हमने की क्या मालक है, अब वही 5 लाख में से करवा दो मालक, सब जन ढाबा माबा पर गए। और ढाबा बताओ का आपको फोन लगवा दे ढाबा पे। अरे यार समधी यार, जा तो तुम्हारी कोनो बात ही नहीं भैया, तुम रिश्तेदारी बनाए के मिटा रहे हो। अरे नहीं मालक, रिश्तेदारी अपन बनाऊ नहीं, देखियो लड़का की तो भाव पहन लगी भीतर। अच्छा यार, बिना का पहन लगी? अब, अरे। तो भोजन तो करवाओ भैया इन्हें सब, हाँ। ए? भोजन तो करवाओ कि ना करवाओ? अब देखिए मालक, अब ये जो है कि वही 5 लाख में है जी मालक साहब, तो ये हो जाए। वो आंगे अपन ने कभी सोची नहीं है, इसे कि आपने कह दी कि अब इसके अलावा कछु नहीं, तो मैंने कही कि मालक साहब आप ही जो है, तो आपने कह रही थी, तो वही आज्ञा को पालन कर रहे मालक हम तो। इते आज जो मैं बुढ़ेरा बाय पावने जा रहे हैं, उनको टीका मीका काट दो। हाँ, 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 आ रहे हैं, आ रहे हैं, आ रहे हैं, भगवान आ रहे हैं। हाँ, तो आ ठीक है जल्दी। जी मालक, चल रहे हैं भैया। अरे मोई सास का रोटी वोटी की तो पूछो रे, अपनी अपनी जगह भग गए हो। बारात में जा आते को नहीं रे। हो रही है बस व्यवस्था हो रही है, बिराजो सब जने। बे कह गए हमसे के बोले, "तैं सब्जी के ठंडी आ गई थी, तैं सब्जी तप जाए।" देख तो हल्की हल्की लड़े हुए। कही थी कि मोई सास ना जाओ बराते, ओती पाई गया मत आई, संगे भगत मिली जाए रोटी, बैठो। कब लो? बस सब्जी के तरह गए मका हुआ है। कत्ते कत्ते के पराठे को को खात। सो हमने दो चार जने हैं पराठे खात, एक तो जा कहे के जा तुम्हारी बहन है, जा खात है रोटी। सो हमने तैं घी चुपवा दी गो। हो रही व्यवस्था अंदर सब लगा। हमन के पेट कौन कौन आए हैं काऊ? अरे तो कछु नहीं। वो तो भैया पाए जाए चलत, प्याज को फुकला नहीं खा पाऊ, हम यहाँ की जाई। अच्छा। खाता ही नहीं पाऊ, कच्चे दाल चाल नहीं तो ये तो नहीं बन रहे। हाँ, जे नहीं बन रहे हैं। बस वो पाए जाए, डॉक्टर ने वो रोका दे। अंगीठा ओसवा दे हमने तुम्हें तनक। अरे तो बे तो चले। हाँ, अंगीठा। हाँ, तो बे तो। बिराजो, बिराजो, जो लो। औलाद का आवाज ही जा। तो तें वो सास की भाई जात औलाद। सबको भाव जा भाई, जाओ। तो यार, जब पूरी पंगत बैठे, जब ही तो खुबे, हैं? तो कम से कम जो भूखे फिर रहे बेचारे। तो हम पड़ जाएं उनके घर में के दो दो लुचई ठूंस दें मुँह में। जगन दो तना एंजॉय कर। उते चले जा बाएं नांगर में ठुआ, ऊ देख आओ। इते का कर रहा भीतर? अब आई है लफे। जीजा। हाँ। तनक हो जान दे जीजा यार, तनक। सब भओ जात। अब कबे भओ? ऐसी बारात तो ना गई हुई है कहूँ चार गाँव में, जो दबंगी से बारात अपनी आए। बात है भैया, सिगरेट अलग, पनामा अलग चल रही हो, और धनिया पत्ती अलग। अरे तो मूड़ा भा चले, वो कछु कोई पूछे ही नहीं रहो। सब पूछे, सब पूछे। सब भओ जा, सब भओ जा, उकताइयो नहीं। अने आई कछु कलेवा हम बंधवा दें हम बे आदमियाँ। कबे, कबे? हाँ। अच्छे पाहुणे। हम कहे कि भुनसा बिना जलेबन को ना कूजे। ऐसी लंबा राखिया बड़ा। हाँ। हाँ। वो तो दांत ना गोंठ ले आ गए। अच्छा, वो ये गोंठ लेके टूट तो नहीं गओ? हाँ। हाँ, तो हमने ज्यादा ना खाइए, जलेबियाँ खा लेते हैं ज्यादा। दाऊ, एक काम कर ले, लंबरदार की बात सही से हो गई, कछु स्वागत सत्कार भा नहीं है। हाँ। चलो एक काम कर, चाबी लगाओ, घर चले, क्यों ढाबा पे देखबी, किरण तक घर देखबी। चलो ऐसी कर ले, यही में फायदा है। हाँ। एक गाँव में तो लंबरदार की भारी वैल्यू थी, इधर तो खाना तक की नहीं पूछी। चलो चलेंगे, बुलाओ लंबरदार को। ओ लंबरदार, हमन जाओ है सब जने। अरे, चलो। सुनो तो, सुनो तो। काहे? अब चलें थे, अब भूखन के मारे तो कुट रहे। अरे नहीं, सारी व्यवस्थाएं हैं। अगर जैसे कि नहीं मानत हो, सो चाबी को लें गाड़ी की? गाड़ी की चाबी उस्ताद ले हमारे। टाइम तो देखो कितना हुआ। तो रुको, 2 मिनट रुक जाओ तना के, अब बेहाल। काहे समधी साहब? हाँ जी मालक। तुम कहाँ भीतर भीतर पर जय हो जा। कोनो भूल चूक माफ कर दो, तुम्हारी जय हो जा। नहीं, भूल चूक नहीं हुई तुमसे कछु लो। हम जा कै रए थे। हाँ जी मालक। तनक जी, 8-10 जने हमारे मान नान हती। हाओ, हाओ जी मालक के। सो जी तनक जमा लगे होने हैं, क्यों दूसरी बारात में जाने। हाओ, सो पहुँचाओ जी मालक, कोनो गलती हो सो बताओ आप। गलती कछु नहीं है। तनक ऐसा उनको मान सम्मान कछु टीका पटा कर देते जाने होने। तो टीका पटा तो देखियो, हरदी तो अपन लगन धई है। हैं? हाओ, सो कहें दे मालक बताओ। हाय, कछु ऐसी मुद्रा नहीं देने, ऐसी नगद ऐसी कछु ऐसा मान सम्मान टाइप में। आऊ तो जैसे मालक अपन देखें ले, सो हम कहत, कह नहीं कहत, लेकिन 1 मिनट रुको आप, अब्बे टीका पटा तो करना ही है। हाओ, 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 हाओ जी मालक, हाओ अब्बे। पहुँचवा देत हैं। हाँ, है तना कोई रिश्तेदार। हाँ, बताओ मालक, ये क्या जाने? जे हैं, हाँ। जे हमारे साले साहब। अच्छा, अच्छा। हाँ। जे फूफा कहा है? हैं? फूफा। हाओ, हाओ। राम राम। राम राम। राम राम। राम राम। हाओ, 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 जो। वो बताइयो मालक, जो कछु हुए सो हमें बताइयो। जा कही? हाँ जी। कछु पैसा टका की काहे के सूखो सूखो टीका अच्छा लगे का कर जे? मालक वही 5 लाख में है जी सब। अरे भाग! जा कोनो बात भैया, हर बात तुम्हारी 5 लाख में है। रिश्तेदारन को थोड़ी है 5 लाख में। बे का कर जेंगे के, हैं? बताओ, हमन की बारात में गए थे, लड़का की बारात में। सो मालक ऐसो कछु खुलो नहीं तो ना अपनों के, अब टीका भी वही में करने आ, पैसन में सब कछु ऐसो। खुले की बात थोड़ी होता है, जा तो तुम्हें अपने मन से लगो चाहिए कि करने आओ, कि नहीं करने आओ, होता ही है सब जगह। अब मालक देखिए, जैसे आपने खोल के बात कर ली, आप कहते कि हमें तो खुलो बतकाओ पसंद है, आपने शुद्ध कही थी कि 5 लाख रुपया हमें पहले चाहना, हमारा खुलो बतकाओ है। तो वैसे ही खुलो बतकाओ जो आपको हमने मान लाओ, आपने कही कि बस ये 5 दे दो, बस तुम्हारी जय हो जाए, तो हमने 5 तो दे, आपके दे। तो बे तो दे। दे के नहीं दे? नहीं, बे आपने जब कही तो दे। दे हैं। तो बस वही 5 लाख में है जी सब। अब वही में आप जो समझ लो का टीका पटा, वही में खाना, वही में सब, मतलब, मान लो आप बात खा, तो वही हो जाए। हाओ, आ रहे, का के समझन? देखो पाहुणे, हाओ। अब तो हमन जात हैं, तुमने बेइज्जती हमन की बहुत ही का। चाबी ले। चाबी तो हमारी गाड़ी की लाए हैं। चलो उस्ताद। समान चलाइयो गाड़ी का है, बहुत कोड़ फैलो। रोजुआ मोजुआ करत आराम से जाइयो, ठीक है? पहुँच चलो कछु यहाँ हम उतना कभी घंटा की दो को काम है। विश्वास को सब 5 लाख में निपटारो, का ही करने विश्वास को का करने है? इते का कर रहे बैठे तुमन? बस जान लेके उठाओ जा सामान धावा, उठो। ढील डाल देत कोनो काम में। चलो ले चलो लाती। ए मालक जी, तुम्हारी जय हो जाए। का होगा अब? ये सामान साबित ही धाधा जाए। अरे नाश्ता वास्ता नहीं करने अब, वो पहुँच जान दो हमारे टाइम से। हाँ, पहले धरो तो हम फिर सब बताउत। धर ले भैया, ना हो तो हमारा मतलब, हमें नाश्ता आ गओ है। का है मालक, आप सबकी कृपा से हैं। अपनो ऐसो व्यवहार रहो जी मालक। हैं। कि देखियो जा सिंगार बाई जा जो है। अब जो तो सब हमारी बहू की किस्मत में है तो। वो ये कहियो सब अपने व्यवहार से आओ कहा, जैसे जो पंखा है। हओ। जो अपने व्यवहार से पलंग पेटी धरी ते पछाए, वो अपने व्यवहार से आई कहीं सोफा सेट हुई ते बगल में। हओ। ई पादा के ऊ बगल। हओ, हओ। वो सब अपने सब उठवा ले हम। जो धर के जल्दी आइयो और जो सब सामान ले चल ले। सुन तो लो पहले। हैं? ई बगल आओ। जैसे जो सब गुंडी मुंडी जो सब कछु सामान जो सूपा कहा जैसे। हओ। जो सब अपने व्यवहार जे कुछ न डालियो, ठीक है? वो पलंग पेटी पे कह दियो, बस के ऊपर को बैठे ना, ठीक है? टूट जान ले सो पहले देखो कबाड़े में लो ना ले। मालक, पहले हमारी सुन लो। और जो शीशा है, जो ठाड़ो कर। मालक, पहले हमारी सुन लो। ऐसे हो ठाड़े आप, वो बगल हो जाओ। हैं? हम ऐसे ये विनती कर रहे थे जो मालक। जा देखो, जा, जा है, जा। हमने लापटा जाओ। मालक तुम्हारी जय हो जा। का हो? हम एक विनती ये कर रहे, तुम्हारी जय हो जा। सुन ली जाए हमारी। ये जो सब अपन हम व्यवहार में लोग हो। हाँ। तो मालक जो अपन खां हल्की बिटिया के ब्याह में करने, जो सब ऊ खां अपन ने बचा के रख लो है। और उतना तो तुम कहते हो कि एक ही बिटिया है, कहते एक ही बिटिया है, उतना कहते। हैं? उतना कहते एक ही बिटिया है। अपनी बिटिया तो एक ही है। हैं। एक हमारी साढ़ू की मोड़ी कहाई। हैं। तो बा अपने ही ते रथ। अच्छा। तो ऊके ब्याह में जो सब अपन हाथ देने कहा हो। तो ऊके ब्याह में ऊके अलग से जो है, ऊ में तो एक गुंडी हम ले आबू। नहीं, नहीं, मालक का है। बाकी सब जैसे अपनो जो दान दहेज है तो वो सब अपनो वही 5 लाख में है जो मालक। कौन 5 लाख में? जो अपन दे थे। अरे यार, तो कब भेजे थे? कहाँ धरे तुमने ये पाए? ये सब ऊ साढ़ू की मोड़ी, मतलब अपनी भतीजी, मतलब अपनी मोड़ी समान कहाई बा, ऊके ब्याह में अपन देने जो, वही के नाव को जो अपनी मोड़ी है को नहीं दो। तो हमारे व्यवहार से वो भतीजी के नाव पे आओ कहाओ, तो मालक अपन हुए करने। अपना तो वही सब 5 लाख में होगा जो मालक। हमने रिश्तेदार से खुल के कह रही थी कि मालक अपन कछु नहीं चाहने, और जो कछु आप ले आओ सो भतीजी का हो जाए, बाकी जो सब कछु है सो वो 5 लाख में कहा जो मालक। अरे ऐसे कैसे 5 लाख में कहा यार? मतलब हम कछु कह नहीं है, तुमने हमारे पूरे बारात ऐसी भगा दए हैं। या कोनो बात नहीं, 5 लाख, 5 लाख। सो मालक जो सब खुलो नहीं है तो। कैसे? हमने पहले कही थी, कही 5 लाख के अलावा कछु और, सो आप बोले कि नहीं, केवल 5। सो केवल 5 अपन, हाँ, पहले अपन ने कहा था। ऊके बाद अब आप कछु और डिमांड करो, तो वो नहीं होता। इसे का अपन ने पहले खोल के बात, आप कहते खुली बात हमें पसंद है, तो खुली बात आपने जो कही, हमने खुली पूरी करी। अब हमारा जो छुपी रह गई, तो अब छुपी हमारे बस की नहीं है। इसे का हमने पहले कही थी कि 5 लाख, ऊके अलावा कछु कर ले यहाँ, सो ऊके अलावा अब कछु नहीं है मालक, इसे नहीं है। तो हमारी बात खुली नहीं थी, खाना की बात हमारी खुली नहीं थी। आप कहते कि हमें खाना चाहना बारातियन खां, 300 आदमन खां, 500 आदमन खां, अपन बा व्यवस्था कहते, 1500 आदमी कहते, 1500 की व्यवस्था कहते। आपने कही ऐसी नहीं कही, आपने जा कही कि केवल 5, ऊके अलावा कछु नहीं, तो अपन ने कछु नहीं करो। अब ऊके अलावा आप कहते दान दहेज चाहने हमें, गुंडी चाहने पीतल की, तो हम गुंडी कसेड़ी का चाहने बो ले आउते, जात है गुंडी। भगवान कसम, जा 9 किलो की गुंडी है, 9 किलो की। हम तुम्हें 15 किलो की गुंडी देते। सुन लई, आप कहते गंजना चाहने, तपाए बे। सुन लई, काय को चाहने गंजना, ऊ को देते, पीतल को चाहने, पीतल को देते, स्टील को चाहने, स्टील को देते, मसाले को चाहने, मसाले को, ड्राम चाहने, ड्राम देते। आप कहते जा है सिंगारदानी, समधी समधन खां नोई में मोह देखने, हमारी मोड़ी खां देखने। लेकिन हमारी मोड़ी के भाग से भाई 5 लाख जो थे मालक, सो हमने आप खां दे दए। वो आप कहते गए तो जा जाती ओई में। लेकिन मालक अपनी खुली नहीं थी बात। अगर खुली होती कि हमें सिंगारदानी भी चाहने, हमें पलंग पेटी भी चाहने, हमें फ्रिज भी चाहने, हमें कूलर भी चाहने, हमें जो तूफान पंखा चाहने, सो हम तूफान पंखा देते। लेकिन अपनी खुली नहीं थी मालक, अपनी तो बात केवल 5 लाख की हती। अरे यार। आप कहते पलंग पेटी चाहने, पलंग पेटी जाती। अरे हमारी सुन। आप कहते डबल बेड चाहने, डबल बेड, ऐसो पन्ने हमें ऐसो डबल बेड जातो मालक। लेकिन अपनी खुली नहीं थी बात मालक, अपनी तो 5 लाख की बात थी। वही 5 लाख में डबल बेड बनने, वही 5 लाख में आप इन बारातियां ना क्यों ढाबा पे खाना खुआओ। वही 5 लाख में आप जे गुंडी कछनी लो जे, पीतल बाईं, कांसे बाईं। वही 5 लाख में आप इन बरतियन को टीका कर लो मालक। वही 5 लाख में आपका जो स्वागत सत्कार करने, वो आप अपनी बरतियन को कर लो मालक। और जो हमने वही 5 लाख में आपका फ्रिज लेने, पंखा लेने, कूलर लेने, पलंग पेटी लेने, आपका जो लेने, वही 5 लाख में ले लो मालक। तुम्हारी जे हो जा, हमने सब आपका पहले दे दओ। तो पैसा जो नगद होत, ऊ में जो चाहने वो आप ले लो। बाकी अपने तरफ से आप 5 लाख, अपनी बिटिया का है, आ दमान सो अपनो ऐसो कहो के हीरा जैसो, भावें पछावें पड़ रही है मालक, सो सब कछु ऐसो कहो के, घाई कैसो कहो मालक, आ जो कछु गलती बनी हो सो जे कान पकड़े तुम्हारे पाँव पड़ रहे मालक, सो जे जो कछु भूल चूक हो तो माफ करियो, सब बरतियन का माफी मांगत मैं। कि तुम्हारी जे हो जाए कोनो गलती भई हो, तो माफ करियो। कोनो गलती नहीं है भाई समधी साहब तुम्हारी, हमें अच्छा लगो। चलो लम्बरदार, तुम ये जो थे करने तू पहला। तुमने थे कर लो, हमन सो सब सीताराम में। चलो, वो बस बात है उधम। हाँ, नहीं चाहने, कछु नहीं चाहने। हमें तो सही बात है, आपकी सही बात है मालक। हमें आप अच्छे लगे, का कही? हमें तो हमें आप ऐसे अच्छे लगे कि आपने हमारी बात समझी मालक। बस। आपकी जो हो जाए, आप मुखिया माते कहाउत, आप बड़े बूढ़े कहाउत, आपने हमारी बात समझी। बहुत अच्छी लगी। बस। बहुत प्यारी बात लगी। वही 5 लाख में है जो सब। हमें बहुत बढ़िया। 6 लाख की तो समधी मैं चीजें ही ले आओ। सो मालक अपनी बहू खां पहनने, मो थोड़ी पहनने। अब मो पहनने हो सो बताओ सो मालक फिर जो सेवा बने सो बाका भी। लेकिन मो तो नहीं पहनने। अपनी बहू का पहनने, अपनी लायक आलो रहने, सब कछु आप ही को तो है मालक, मो का है? हैं? तो तुम्हें तो नहीं पहनने। अब मैं आपसे हाथ जोड़ के ऐसी विनती कर रहा हूँ मालक, तुम्हारी जय हो जा। जो कछु बनो हो सो ठीक है, नहीं बनो हो सो जे कान पकड़ के माफी मांगत, भूल चूक माफ करियो, लेकिन सामान खां ना छीन लइयो मालक, जा भतीजी खां देना, उ साढ़ू की मोरी खां, उके ब्याह में जो करने कहा, मो जो नहीं छीन लइयो जू। तुम्हारी जय हो जाए। अब बाकी आप अपने हिसाब से देख लो, सब यहाँ फट्टा चुके, सो जो टेंट को पैसा, कुर्सी को पैसा, जो सब कछु भी आप यहाँ करने दी, तुम्हारी जय हो जाए। बाकी मैं चलत हूँ जी। जो वही 5 लाख में है। जो सब वही सब 5 लाख में है जी मालक। तुम्हारी जय हो जाए। अब तुम्हें का करने? बस कछु तो भैया ठीक है, वहाँ ते कक्का मैं माफी चाहत हूँ। हाँ, माफी ठीक है। और ना होइए इतना माफ करे तो घर कह दीजियो। हैं, अब जो गलती भई सो भई। कोई नहीं है गलती। हैं। तुम्हें अपने जो परिवार है, उनको सक्सेस कर देने का मांग को ब्याह नहीं करियो। चलो हम सबसे काबू जोलो में जी गया थे। हाँ, टोला में, बस्ती में, आन गाँव में, हाँ, सबसे सलाह देना जा। बिल्कुल, हम यही कहेंगे। मांग भाई को ब्याह नहीं करेंगे। मांग को मैं कहूँ ना कहूँ, ना होन दें जोलो में। बस, तो इतनी सलाह दे दें। ठीक है, तो चलो आप लोग, मैं आऊँ बहू की विदा कावा के, हैं? हाँ, हाँ। ठीक, चलो भैया, बैठो बस में, चलो।